बिहार में बेरोजगारी इतना ज़्यादा काहे बा, ई सवाल आज हर घर में गूंज रहल बा। इतिहास से शुरू करी तब बिहार का विज्ञान और समृद्धि के केंद्र रहल। नालंदा, विक्रमशिला, मिथिला ई सब दुनिया के दिशा दिखौले। बाकी आज़ादी के बाद औद्योगिकरण के नाव बिहार में किनारे लग गई। ब्रिटिश जमाना में कारखाना न लागल और आज़ादी के बाद भी बिहार हमेशा कृषि प्रधान राज्य कह के छोड़ दिहल गई। राजनीति के बात करी तो बिहार में लंबे समय तक विकास से ज़्यादा जाति पर राजनीतिक भइल। नेता चुनाव जीते में व्यस्त रहले, नौकरी पैदा करे में नहीं। सरकारी भर्तियाँ या तो समय पर ना भइल या फिर विवाद में फंस गई। युवा तैयारी करत करत उम्र खो दिहल। बिहार में बार बार बाढ़, नदी कटाव और सीमित खनिज संसाधन ई सब उद्योग लगावे के बाधा बनल। पोर्ट, पहाड़, समुद्र कुछो ना, बाकी नीति बनावे में ई बहाना बन गई। संस्कृति के पहलू भी करवा बा। बिहार में मेहनत के इज्जत बा, बाकी जो बाहर जाए वही के सफल मानल जाला। गांव से शहर, शहर से राज्य, बाहर पलायन अब मजबूरी बन गई बा। निष्कर्ष साफ बा, बिहार में बेरोजगारी किस्मत से नहीं, गलत नीतियों, खोखली राजनीति और उपेक्षा के नतीजा बा। जब तक शिक्षा, उद्योग और नीति एक साथ ना सुधरे तब तक बिहार के नौजवान रेलवे स्टेशन पर ही खड़ा रही। अगर वीडियो पसंद आई तो चैनल के सब्सक्राइब जरूर करी। ई भोजपुरी प्लेटफॉर्म को और मजबूत बनाई। धन्यवाद।